जेते दिन हेला मु तम संगे जड़ित अछि मु इ नडिया तेल यूज करू दिल्ली जाइले मु कोन तेल यूज करछि ना ना तमे मो साथे ये प्रमोशन करे तो मानव भाई बिक्री करे साहाय्य करी रेडी तो ताले एडी जे नया में टोकावाले सब बसी छथि बा ए खतिया टोकावाले बसी छथि से कोन तेल यूज करछि मु कहछि सुन रेडी तो हाय लो सेंटर छुआ जना बकला मैडम खेला करथिला कोठी खेला करिना सही देखाई त कहूची सुनो मना जाय जे भौरी वाला भाई माने गोटिया पुरा मना रखिथिबो चोरा प्रमहला कंपनी चाकरी चोरा प्रमहला कंपनी चाकरी आजी अछि काली नथिबो चोरा प्रमहला कंपनी चाकरी आजी अछि काली नथिबो विधायिका प्रेम गवर्नमेंट सर्विस पेंशन जाय थिबो ठीक है ना नहीं भौरी वाला ठीक है बात ठीक है पूरा परफेक्ट मेरा ठीक है जो बिहार में करे बड़ा पेंशन जाके दो भाई स्वामी जो चाहिए पे अधिकारी का स्त्री कार्ड स्वामी जो चाहिए पे अधिकारी का स्त्री कार्ड स्वामी राज्य पे काम सारी रात एई भया नारी धर्म भाई संगे प्रेम आलाप करन
ପ୍ରେମ କରିଛନ୍ତି ମା ଭଉଣୀ ମାନେ ସବୁ ବାହା ହେଇଛନ୍ତି ଚୁମା ଦେଇଛନ୍ତି ମତେ ଆଗେ ଗୋଟିଏ କଥା କୁହନ୍ତୁ ଚୁମା କେତେ ପ୍ରକାର କଣ ପାଇଥାରି ପ୍ରେମ କରନ୍ତି ମତେ ଆଗେ କୁହ ଚୁମା କେତେ ପ୍ରକାର କେତେ ପ୍ରକାର ଚୁମା ଚୁମା ଯୋଉ ଝିଅ ମାନଙ୍କୁ ଦଉଛ ଭଲ ପାଉଛ ଚୁମା କେତେ ପ୍ରକାର ଆଗ କହିଲ 10 ପ୍ରକାର ଚୁମା ନାଇଁ ଠିକ ସେ କୁହନ୍ତୁ ଚୁମା ସେ ଭାଇ କହିଛନ୍ତି 2 ପ୍ରକାର ନାଇଁ 10 ପ୍ରକାର ନୁହେଁ କି 2 ପ୍ରକାର ନୁହଁ ଠିକ ସେ କୁହନ୍ତୁ ଚୁମା କେତେ ପ୍ରକାର ଆଜ୍ଞା ସେ ଭାଇ ଠିକ କହିଛନ୍ତି ଚୁମା ହଉଛି 1 ପ୍ରକାର ଗୋଟିଏ ଚୁମା କିନ୍ତୁ ତାକୁ ମଜା କରିବା ପାଇଁ ମୁଁ ଆଜ୍ଞା ଆପଣମାନଙ୍କୁ କହୁଛି ଚୁମା ହଉଛି 4 ପ୍ରକାର ଆଉ ତାହା ଚୁମା କେମିତିକା ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ବୁଝାଇ କହୁଛି ଆପଣମାନେ ଶୁଣନ୍ତୁ ଗାଁ ଗହଳିରେ ଦେଖିବେ ଛୋଟ ପିଲାମାନେ ଖେଳୁଛନ୍ତି ସିଏ ବି ଚୁମା ଦିଆଦି ହୁଅନ୍ତି ନା ନାହିଁ ଯାହାକୁ କହେ ଡିଶ୍ ଟିଭି ଉଇସ୍ କର ତ କିସ୍ କର ଆଜ୍ଞା କଲେଜ ପୁଅ ଝିଅ କଥା କହିବେ କଣ ୟଙ୍ଗ ଟାଇମ ରକ୍ତ ପୁରା ଗରମା ଗରମ ଯାହାକୁ କୁହାଯାଏ ଘଡ଼ି ପିଟେছে पहले इस्तेमाल करो फिर भी विश्वास करो ठीक कहले ना नहीं बाबा स्वामी स्त्री को आगे जाइथिबे लाइसेंस फ्री जोठी नहीं सेठी समय चुमा दियादी हेई परिबे जहां को कहा टाटा स्काई इसको लगा तो लाइफ जिगा लाला एमाने कथा आगे गला समस्त चुमा दियादी हो जती हम मौसा मौसी बुढ़ा बुढ़ी माने कर मन अछि ना नहीं सही मौसा मौसी को पाई कोटी चोटले ताली हेई जाऊ आजा मौसा चुमा दउथबो मौसी की नियाती जहां को कहा जाए लाइफ बॉय हेल्दी होगा तो हिंदुस्तान तो आसन दर्शक बंधु ए डांस कर परबती काजे के लोक ना आपन मन साइड रे जा अनुष्ठान जब ए Yeah.